सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। अरे टुरा, कहाँ हस रे? आ तो जल्दी एतिन। हाँ, काय गा बाबू, का होगे? ए डहा न बेटा, तोर से एक ठक जरूरी बात करना हे। हाँ, ले बता गा बाबू। कइसे रे, तोर ए साल बिहाव करना हे का? हाँ बाबू, हव गा, जल्दी मोर बिहाव करवा दे ना गा। वाह रे जीभरहा, बिहाव के नाव ला सुन के कइसे जीभ लफलफावत हे। बाबू, त ए उम्र में बिहाव नी करबो त का बुढ़ा जबो तब करबो गा? हव बेटा, हव रे, इही साल तोर बिहाव करबो। चल तोर बर आज टूरी देखे ल जाबो। अरे वाह, ए तो बढ़िया बात हे गा। फेर सुन ले रा, सगा घर जाबो त बेइज्जती झन कराबे। कुछु पूछही त फेंक फेंक के बताना हे। प्राइवेट नौकरी ल सरकारी नौकरी बताना हे। 5000 तनखा ला 25,000 बताना हे। हाई फाई गोठियाना हे, समझ गेस ना? हव बाबू, समझ गेंव गा। त ले त जा त जल्दी झट ले तैयार हो का। हव, हव, अभीच्चे आवत हों गा तैयार होके। हाँ, ले चल गा बाबू। ए काय रे बैकूफ, हाफ पैंट ला पहिर के आगे हस, अइसने जाबे रे टूरी देखे बर? आय, त पैंट ला उतार देंव का बाबू? धुर्रा, बेइज्जती कराबे का रे? चल जा फुल पैंट पहिर के आ। आय, हव गा, मैं नवा वाला जींस पहिर के आथों। हाँ, जा, जा, जल्दी जा। हमर लइका ह पढ़ लिख डरे हे, फेर दिमाग नी आहे। टाइम लागही एक कनिक दिमाग आए में। हाँ बाबू, चल गा, अब जाबो। हाँ, चल अब। कोन हो गा सियान मन? घर में कोन हो गा? सगा हवन। आई, कोन हरे दई? कपाट ल पीट पीट के हलाकान कर दिस। कइसे कपाट बीड़ी ल दे के कुरिया म खुसर गे हे, खोले के नाम नी लेवत हे। हाँ, का रे भीखमंगा, आज के दिन हमन भीख वीख नी देन, चल भाग इहाँ ले। अरे, अरे, हमन भीखमंगा नो हरन वो। अई, त कोन हरो दई? अरे, हमन बिहाव बर टूरी देखे बर आहन वो। अई, हाय दई, तुहर सकल एकनिक भीखमंगा असन दिखत रिस त एकनिक भोरहा हो गे रिस गा। का बाबू गा, आते भार बेइज्जती करा देस, अउ मोला कहत रहे बेइज्जती झन कराबे कहिके। चुप रह, बैकूफ। अई, सुनत हस जी, सगा हे हमर टूरी ल देखे बर। ले त आओ गा सगा मन, आओ घर भीतरी खुसरव। हाव, हाव। अरे, आओ जी, आओ सगा मन, बैठो, बैठो। हाव, हाव। त आपके लड़का के का नाम हे जी? अरे टूरा, चल अपन नाव गा बता। हाँ, मोर नाव कोदू हरे। कोदू? आय, ए कइसे नाव हरे जी? वाह रे, बेइज्जती कराथस, अपन असली नाव ला बता ना रे टूरा। वाह दे बाबू, तिही तो मोला दिन भर कोदू कोदू कहत रथस गा। कोदू जा ए लाबे, कोदू जा ओ लाबे कहिके। ओ का हे ना, हमर लइका ला हमन घर में प्यार से कोदू कथन, वइसे एकर असली नाव समारू हरे। अच्छा, अच्छा, अइसे का? हव जी, त ते का करथस जी कोदूराम? मेहा कलेक्टर हरों। अरे वाह, का बात हे, का बात हे, बहुत सुघर। तेहा कलेक्टर कब बन गेस रे बोदा? बाबू, तिही त केहेस गा फेंक फेंक के बताना हे कहिके। अरे बेटा, अतका घलोक हाई फाई नी गोठियाना हे। अइसे का? ले अब ध्यान रखहूं। बाप बेटा काय खुसुर फुसुर करत हो गा? अरे कुछु नहीं गा, ओ का हे हमर बेटा पहिली कलेक्टर रिहिस, ओ का हे ना, एला कलेक्टर वाला काम पसंद नी आत रिहिस, त कलेक्टरी ल छोड़ के अभी क्लर्क लगे हे। अच्छा, अइसे बात हे? हव जी, अइसनेच बात हे। ले का होइस, क्लर्क घलोक जम जही। त आपके लड़की ला बुलाव ना गा। हव, हव, जावो, नोनी ला चाहा धरा के भेजबे। हव। ए लेव चाहा। पाँव परवो सगा मन के। खुशी रह नोनी, खुशी रह, खुशी रह। काय नाव हे नोनी तोर? मोर नाव मंटोरा। अरे वाह, वाह, बहुत सुघर, बहुत सुघर। अउ कतका तक पढ़े हस वो तेहा? मेहा बीए तक पढ़े हों। आय, बस A for apple, B for ball तक पढ़े हस, वो भी उल्टा। अरे बैकूफ, बीए पढ़े हे, मतलब कॉलेज कर डरे हे, तोर जइसे थोड़ी चौथी फेल। अच्छा, अच्छा, अइसे का? मेहा उल्टा एबी समझेंव गा। त का का बना लेथस वो मंटोरा? मेहा अंडा उबाल लेथों, अउ अंडा चीला, अंडा पाउच, अंडा भुर्जी तको बना लेथों। आय, अंडा ठेला म कमाय ल जाथस का वो? चुप रह, नालायक, जादा जबान ला मत चला, चुपचाप सोझ बाय बइठे रह। त गुड्डू, तेहा दारू वारू पीथस का गा? अभी फिलहाल तो कोल्ड ड्रिंक के व्यवस्था कर देव, दारू बाद में घलक पी लेबो। हाय राम, दारू में खतरा लिखाय रथे, तिहा ले ते दारू पीथस। अरे पगली, मेहा तो खतरों के खिलाड़ी हरों। छी दई, मैं इसने दरुहा मरुहा असन बिहाव नी करों। हत तो रे बइहा, अब चुचुआ गेस ना, अउ बन खतरों के खिलाड़ी, पड़ गे ना होशियारी तोर पे भारी।